सुशांत सिंह राजपूत बॉलीवुड में कामयाब एक्टर के तौर पर तेजी से उभरल रहन, जिनका समय चल जाए से सभे सन्न बाड़न। धोनी के किरदार के फिल्म में बेजोड़ तरीका से निभावे वाले सुशांत बिहार के शान रहन, जे पटना से दिल्ली होते हुए माया नगरी के आपन मुरीद बना ले रहन। रउआ जान के हैरान रह जाइब कि सुशांत सिंह राजपूत चांद पर भी जमीन खरीद ले रहन। ये जमीन सुशांत इंटरनेशनल लूनर लैंड्स रजिस्ट्री से खरीद ले रहन। हालांकि कई अंतर्राष्ट्रीय संधि ऐसन बा जेकरा चलते कानूनी तौर पर उनका मालिकाना हक ना मानल जा सकला, काहे कि पृथ्वी से बाहर के दुनिया पूरा मानव जाति के धरोहर मानल जाला, जे पर कोई एक देश के कब्जा ना हो सकला। सुशांत सिंह के अंतरिक्ष से बड़ा लगाव रहे और ऊ अपन घर में टेलीस्कोप रखले रहन, जेकरा से अलग अलग ग्रह और गैलेक्सीज के अक्सर देखत रहन। ई टेलीस्कोप के सुशांत टाइम मशीन कहत रहन। आपन फिल्मी करियर के शुरुआती दौर में 2 BHK अपार्टमेंट में रहे वाला सुशांत 2015 में मुंबई के पाली हिल्स में एक आलीशान पेंट हाउस खरीद ले रहन, जेकर कीमत 20 करोड़ बतावल जाला। ज्यादा समय वो यही घर में बितावत रहन। बिहार के लाल रफ्तार के भी शौकीन रहन और उनका पास 25 लाख के BMW के 1300R बाइक रहे और साथ ही साथ 1.5 करोड़ के मसेरारी क्वाटोपोचो कार भी रहे। सुशांत लगातार कामयाब फिल्म देवे के बाद अब 7 करोड़ रुपए तक एक फिल्म के फीस लेवे लागल रहन और कई एक पॉपुलर ब्रांड के विज्ञापन भी करत रहन। बतावल जाला कि उनका पास कुल 90 करोड़ के संपत्ति रहे।